नाज़िश अञा बि वक़्तु अथई, सोचे वठि हिते रही पओ। न मल्हार, मां हिते नथी रही सघां। कल्ह राति मूंखे ककर पाण सां गॾु वेही मानी खाराई ऐं पहिरियों दफ़ो मूंसां प्यार सां पेश आयो। खुदा कंदो त तोखे तमामु जल्द उहे सभु ख़ुशियूं मिलंदियूं जिन खां तूं महरूम रही आहीं। राज़न हिकिड़ो कमु तो हवाले कयां, जेकॾहिं ॾींहं ॿिनि में करीं त ठीकु आहे, न त इहो कमु मां पाण कंदुसि। हुकुम क्यों मंज़ूर कर, जेकॾहिं कमु असांजे वस जो हूंदो न त घटि न कंदासीं। इहा ख़बर अथई त तुंहिंजी शादी कॾहिं थींदी? फ़िलहाल त चारों तरफ़ दुश्मनियूं हलनि थियूं, इहा ख़त्म थिए त पोइ शादी जे बारे में सोचींदासीं। पोइ त तुंहिंजा अच्छा वार थी वेंदा। मीर शाहनवाज़ खे तॾहिं फसाईंदो जॾहिं हाशिम ऐं पुनल उन्ही जे चवण में अची वेंदा। सोट, मंसूर खान वॾो जादूगर आहे जंहिं मूं जहिड़े ज़ालिम शख़्स खे मेड़ करे छॾियो। पोइ सोच तो ये हाशिम वारा उन जे साम्हूं कहिड़ी हैसियत रखनि।